ఓం శివాయ శ్రీ రుద్రాష్టకం సమస్త సృష్టికి మూలకారకుడు అనంతుడు అజన్ముడు అయినటువంటి ఆ పరమేశ్వరుని దివ్య రూపమే శ్రీ రుద్రాష్టకము గోస్వామి తులసీదాస్ విరచితమైన ఈ అత్యంత శక్తివంతమైన స్తోత్రం మనలోని అశాంతిని తొలగించి ఆత్మకు అమితమైన శక్తిని ప్రసాదిస్తుంది శివ శివతత్వాన్ని మేల్కొలిపే ఈ రుద్రాష్టక పారాయణంలో మనం మమేకమవుదాం हर हर महादेव मीश निर्वाणरूपं विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् अजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहं चिदाकारमाकाशवासं भजेऽहम् निराकारमोङ्कारमूलं तुरीयं गिराज्ञानगोतीतमीशं गिरीशं करालं महाकालकालं कृपालं गुणाकारसंसारसारं नतोऽहम् तुषाराद्रिसङ्काशगौरं गभीरं मनोभूतकोटिप्रभासी शरीरं स्फुरं मौलिकल्लोलिनीचारुगङ्गसद्बालबालेन्दुकण्ठे भुजङ्ग चलत्कुण्डलं शुभ्रनेत्रं विशालं प्रसन्नाननं नीलकण्ठं दयालुं मृगाधीशचर्माम्बरं मुण्डमालं प्रियं शङ्करं सर्वनाथं भजामि प्रचण्डं प्रकृष्टं प्रगल्भं परेशम् अखण्डं भजे भानुकोटिप्रकाशं त्रयीशूलनिर्मूलनं शूलपाणिं भजीहं भवानीपतिं भावगम्यम् कलातीतकल्याणकल्पान्तकारि सदा सज्जनानन्ददात पुरारि चिदानन्दसन्दोहमोहापहारि प्रसीद प्रसीद, प्रसीद प्रभो मन्मधारी न यावत् उमानाथपादारविन्दं भजन्तीह लोके परे वा नराणां न तावत् सुखं शान्तिसन्तापनाशं प्रभो सर्वभूताधिवासम् न जानामि योगं जपं नैव पूजां नतोऽहं सदा सर्वदा देवतुभ्यं जराजन्म दुःखौ घतातप्यमानं प्रभो पाहि शापन्नमामीशम्भो रुद्राष्टकमिदं प्रोक्तं विप्रेण हरतुष्टये ये, ये पठन्ति नरा भक्त्या तेषां शम्भुः प्रसीदति